तन की शोभा निवण है, अरे धन की शोभा दान, वचन की शोभा मधुरता, भाई मन की शोभा ज्ञान। मन की शोभा ज्ञान, ध्यान ईश्वर का धरणा। रहणा है दिन दोय भलाई जग में लेणा। सतपुरुषां रे बीच वार्ता चाले जिनकी, केवे राम बगस गुणीवान, शील से शोभा तन की। जय। राम भजो रे राम का कर कर मन में सोच। जय हो। अरे बार बार नहीं आवसी ई मानुष जन्म की मौज। जय हो। तो देखो, ई धरती पर दो जीवां को विशेष नाम चाले। अच्छा। दो प्रकार का। हाँ। तो शरीर तो इकसार ही रेवे सबको। अरे, अरे। पण आंका गुण अलग अलग रेवे। या। जका भलाई करे ने। अच्छा। भलाई भलाई करे जब बांको संसार में नाम हो जाए, क्योंकि भगवान ने आणो पड़े। या। और बांकी विजय हुए। वाह, वाह। जब संसार में बांको नाम चाल जावे। जय हो। तो बहुत से राजा हुआ है। हाँ। बहुत से साधु संत हुआ है। अरे, अरे। बांका नाम चाले। या। और एक नांव पर कोई विश्वास करे, हाँ। तो भी बठे भगवान ने आणो पड़े। जय हो। है आखिर भगवान। एक भजन में केवे, ऐसा भेद बताए मेरे दाता, साबत करणी करगो तू, राली भूल जगत के माई, ज्यां देखूं ज्यां तू कोई तू। चोरां में चोर बण बैठ्यो। हाँ। बदमाशां के भेळे तू। अरे, अरे। चोरी कर, चोरी कर ल्यावे, खोज काढ बन तू को तू। जय हो। तो है आखिर भगवान। या। तो एक भगवान रामदेव जी महाराज की छोटी कथा है। हाँ। तो अनाड़ी जो आदमी है, हाँ। आड़ूपणो करे, या कुबद। ज्याने भी भगवान देखो मिल्या करे। वाह, वाह। सत सिमरूं माय ये, कोई आज्ञा दीजो ईसरी माता जी ये। कोई आज्ञा दीजो ईसरी माता जी को। हे जी, हाँ। लुळकर लागू पाय शारदा, लुळकर लागू पाय वो, हिरदा का ताळा खोलजो माता जी वो। हिरदा का ताळा खोलजो माता जी वो। हे जी, हाँ। अरे सूता सुखवर नीन राजवी, सूता सुखवर नीन रे, जाणे राण्या पंखा डोल री राजा के वो। जाके राणी पंखा डोल री राजा के वो। हे जी। बाबा यीशु भाई। अरे सूता आयो इमरोस राजवी, सूता आयो इमरोस, नैणा में चाले चौसरा राजा के वो। नैणा में चाले चौसरा राजा के वो। ए जी। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, ओ जी। ओगण ने गुण मान धाड़वी, ओगण ने गुण मान, हे पाप कर्योड़ा झड़ जावे काया का रे। अरे पाप कियोड़ा झड़ जावे काया का रे। हे जी, ओ जी, ओ जी। बोलो अजमल घरे अवतार की जय हो। केवे सुरसत सिमरू माय, शारदा सुरसत सिमरू माय। माय। आज्ञा दीजो ईसरी माता जी। वाह, वाह। लुळकर लागू पाय। या। हिरदा का ताळा खोलजो। जय हो। तो के सूता सुखवर नींद राजवी, सूता सुखवर नींद। नींद। राणिया पंखा ढोल री राजा के। जय हो। तो जैसल जीव रे, हाँ, पांच भाई बतावे। अच्छा। तो पांच भाइयां रे मायने एक को नाम जैसल है। अरे, अरे। और चारूं भाई हा जका दयावान आदमी हा। ए बाबा, काइंड मैन। भक्ति आळा, धर्म पुण्य आळा। या। बे चारूं भाइयां ने दुख हो गयो बी जैसल को। अच्छा। तो राणियां पंखा डोले। अरे, अरे। सातवीं बात को आनंद हो। या। और एक दिन दुख कर लियो, राणियां मन में विचार करे। हाँ। कि आपने कोई बात की कमी कोनी। या। लेकिन ये राजा साहब है ने, अच्छा। ए इतना दुखी क्यों है? या। तो एक दिन हाँ। राणियां केवे, अरे। को मन का समाचार आज भी, को मन का समाचार, मनड़ा की बातां केव दो राणियां ने। या। मुख से कियो न जाए राणियां म्हारी, मुख से कियो न जाए। वाह, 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 वाह। के बाकी बातां कोई न राणियां ने। या। ओगण ने गुण मान धाड़वी, ओगण ने गुण मान, पाप करोड़ा कट जावे काया का। जाओ। तो बे राजा साहब सही बात बतावे नहीं। हाँ। आखिर में केवे थाने सातों ही गुना माफ है। या। है जसी बात तो को। अरे, अरे। तो कांई बे सांचोड़ी बात केवे। जाओ। और कांई आगे की वार्ता बने। बने सा। ए चारूं फरस को टूकी राणियां म्हारी, चारूं फरस को टूकी है, ज्यांमें जेसण सोमण लोवड़ो भायां में ये। ज्यांमें जेसण भायां में वो, हे जी, ओ जी, ओ जी। यहो। हाँ भाई। हे करां हाथ से दान राणियां म्हारी, करां हाथ सूं दान। बायर बैठो कोसले पापीड़ो ये। अरे बायर बैठो कोसले पापीड़ो रे, हे जी, ओ जी, ओ जी। ओगण ने गुण मान धाड़वी, ओगण ने गुण मान, ए पाप करोड़ा कट जावे काया का वो। अरे पाप करोड़ा कट जावे काया का रे, हो जी, हो जी, हो जी। अरे ओगण ने गुण मान धाड़वी, ओगण ने गुण मान। मान। ए पाप करोड़ा कट जावे काया का रे, हो जी, हो जी, हो जी। बोलो सतगुरु दीन दयाल की जय हो। बोलो बालाजी महाराज की जय हो। अब केवे, हाँ। मैं चारूं जगह पारस की टूक हां। वाह, वाह। तो पछे के कांई दुख है ता के वो जेसळ है ने। अच्छा। वो पापी अन्यायी है। ए दुष्टी। म्हाके ही जेसळ को दुख है और कोई दुख कोनी। या। बे राणियां केवे, हाँ। अबार जको दुख कर बोल्यो, कांई कारण? के ई जेसळ के कारण है। या। तो के ओ थांके कठे अड़े? के राण्या, म्हे करां हाथ सूं दान। अरे, अरे। है और बाहर बैठो कोसले पापीड़ो। जय हो। अगर धर्म पुण्य करां, हाँ, तो पळसा के बारे नी जाबा दे। या। चीज वस्तु देवां, वाह, वाह। कोई बिरामणां ने जिमावां, जय हो। तो पाछी कोसले। वाह, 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 वाह। तो ई वास्ते म्हे ईसूं परेशान हां। जय हो। राण्या देख कर केवे, हाँ। ओ मामलो ज्यादा बड़ो बार्यो कोनी। या। यूं थाने सुखी कर देवां। जय हो। के कियां? हाँ। के राजा जैसल जी ने, हाँ, मरवा देवां। या। मरवाबा को नाम लियो बे भाईड़ा देख कर केवे जा म्हांकी बात में समझी कठे। हाँ। ए म्हे तो जानवर ही मरे तो म्हे दुखी हुवां। या। तो बरोबर को भाई है। जय हो, जय हो। अतो गलत काम कोनी हुवे म्हासूं, मैं दयावान हां। वाह, वाह। और कोई उपाय सोचो। तो के जैसल जी ने देश निकालो दे द्यां। हाँ। वो थांकी निजर में नहीं रेवे तो। अरे, अरे। क्यों बाबा सही है। जय हो। तो राजा जैसल जी ने, हाँ, गांव के बारे काढबा की सोचे। अरे, अरे। सोचता, सोचता, सोचता एक आइडियो आयो। अच्छा। क्यों आपां इने कह देस्यां। हाँ। भाई राजा साहब थे अठे मत रहो। या। वो कोनी माने। जय हो। एक बात जरूर है। हाँ। कोई बात की परेशानी हुवे। या। तो आदमी जरूर निकल जाए। जय हो, जय हो। ए तीवण दिया बिगाड़ भोजाया, तीवण दिया बिगाड़। जैसल ने मुसला बोल री भोजाया ए। जैसल ने मुसला बोल री भोजाया वो। ए जी, ओ जी, ओ जी। ए सुण म्हारा समाचार भोजाया, सुण म्हारा समाचार। ए सुण म्हारा समाचार भोजाया, सुण म्हारा समाचार। ए एक अरज म्हारी सुणो भोजाया ए। ए एक अरज म्हारी आप सुणो भोजाया रे। ए जी, आ, ओ जी। ए सुण म्हारा समाचार भोजाया, सुण म्हारा समाचार। मूं रावण काढूं काळजो भोजाया ओ। मोरा मूं काढूं काळजो भोजाया ओ। हे जी, ओ जी, ओ जी। वाह भाई। अरे ओगण ने गुणमान धाड़नी, ओगण ने गुणमान। अरे ओगण ने गुणमान धाड़नी, ओगण ने गुणमान। ए पाप कर्योड़ा झड़ जावे काया का ओ। अरे पाप कियोड़ा कट जावे काया का वो, हो जी, ओ जी, ओ जी। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। तो जेसळ जी, चारूं भाईड़ा, हाँ, राजपाट करता, जय हो। और चारां के राण्यां दास्यां मोकळी ही। वाह, वाह। बे जेसळ जी, हाँ, फिरी आ। जय हो। रोटियां जीमबा रसोड़ा में जाता भोजायां कन। जय हो। बे एक दो दिन, हाँ, भोजन में चालबाजी करी। जय हो। या तो रोटियां सेके कोनी। हाँ। या बाने बाळ देवे। जय हो। या सब्जी सिजावे कोनी, या नमक नेक देवे। या। राजा जेसळ जी एक दिन, हाँ, बोल ही दियो। जय हो। के म्हारी सुणो हो के। या। के बोलो। हाँ, फरमाओ थे। कियो जका जका की मौत आई है ने, हाँ। जका जका म्हारो तीवण बिगाड़ रिया हो, आ सोच लीजो। जय हो, जय हो। हाँ, अब यां मान लो थांका दिन कम होगा है। ए बाबा। भोजायां के कांई हो? हाँ। के थाने ध्यान है ने, राजा डरे, पिरजा डरे, गांव का सब डरे म्हारूं। डरे, डरे। बे भोजायां के भाई लाल जी, म्हे तो कोनी डरां। हाँ, नो टेंशन ना म्हे तो। भाई डरता होला। जय हो। कियो क्यों? या। कियो म्हे इयां कोनी डरां। हाँ। के रोटियां देवां तो म्हे देवां थाने। या, या। थांकी नार तो है ही कोनी के। या। ए तो है जकी बंदूबाळी है बे। जय हो। राजा जेसळ मन में विचार करे, ओ लो आंके तो और रगड़ो। हाँ। ओगण ने गुण मान धाड़वी, ओगण ने गुण मान। मान। पाप करोड़ा कट जावे काया का। काया का। जेसळ जी के, अब थे केबो कांई चावो? हाँ। के म्हाकी बात सुणो। तो कांई भोजायां केवे। हाँ। फिर कांई राजा जेसळ सुणे, कांई बात। बड़े सा। अरे ल्याओ तोळा दे नारी लाल जी, ल्याओ तोळा दे नार रे, इजे बीजे 9 लाख की छड़ बाने रे। हो इजे बीजे नार की छड़ बाने वो। हे जी, हाँ, ओ जी। ओ गांव न जाणूं नाय भोजायां, गांव न जाणूं नाय ये, तोळा दे ल्या दूं बारणे निरखो तो ये। तोळा दे ल्यासूं नार की निरखो तो ये। हे जी, ओ जी, ओ जी। अरे प्राण नंगर सो शेर लाल जी, प्राण नंगर सो शेर रे, ये भट्टे राणी तोळा दे ल्यावे तो रे, ये भट्टे राणी तोळा दे ल्यावो तो रे। हे जी, हाँ, ओ जी। वाह भाई। दुनिया में, दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा ओ, ए जी, ओ जी, ओ जी। या। बोलो सतगुरु भगवान की जय हो। के देखो, ल्यावो तोला दे नार लाल जी, ल्यावो तोला दे नार। वाह, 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 वाह। और ईजे बीजे दो घोड़िया है। हाँ। और राणी तोला दे। वाह, वाह। बे थाने ओपे। वाह, वाह। अर जदी राजपाट के मायने शोभा देवे, नहीं तो थे भले ही कितो ही टांडो, थांकी कोई कोनी सुणे। जाओ। राजा जैसल जी केवे। अरे, अरे। के एक बात बताओ, बे है कटे? हाँ। गांव न जाणा नाय भोजाया, गांव न जाणा नाय। नाय। नहीं, तोला दे ल्या दिया बारणे निरखो तो। जाओ, जाओ। मारे कोई ज्यादा दिना की बात कोनी, एक दिन को मामलो है। वाह, वाह। तो केवे भोजाया के भाई, हाँ। गांव तो मैं बता दिया। जाओ। अरे पिराण नंगर सो शेर लाल जी, पिराण नंगर सो शेर। शेर। बठे राणी तोला दे ल्यावे तो। जाओ, जाओ। राजा जैसल मन में विचार करियो, आपां तो गांव ई वास्ते पूछ्यो। वाह, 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 वाह। भाई, अन आवे नहीं जणा अठे ही पड़्या रहा। जाओ। ए तो नाम ही याद कर बोलियो जकी तो क्यों आपां ने काढसी। वाह, वाह। और आपां ने निकलणो पड़ी एकर तो। या। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल, दुनिया में थोड़ो जीवणो। जीवणो। तो राजा जैसल जी मन में विचार करे। हाँ। बोलिया, घर की राड़ है। या। ज्यादा दिन की थोड़ी हुवे। जाओ, जाओ। 2, 4, 5, 10 दिन में निमट जाई। हाँ, मिट जाओली। तो काई राजा जैसल जी घोड़े सवार हुए। हाँ। एर काई देखा रवाना हुए, काई बात। बड़े साईं। अरे होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार, घोड़ा डकावे चौकां में जैसल जी रे। अरे घोड़ा डकावे चौक में जैसल जी वो, हे जी, ओ जी, ओ जी। वाह भाई। अरे आया गांव के बाहर धाड़वी, आया गांव के बाहर रे, कोई झीणी मजली चाल है जैसल की। कोई झीणी मजली चाल है जैसल की रे। ए जी, ओ जी, ओ जी। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल, दुनिया में थोड़ो रेवणू भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणू पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, ओ जी। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे। दुनिया में, दुनिया में, दुनिया में थोड़ो जीवणू पंछीड़ा ओ। हे जी, ओ जी, ओ जी। गुरु महाराज की जय हो। जैसळ जी। हाँ। कणाई तो उणे घोड़ा ने घुमावे, कणाई उणे घुमावे, लेकिन बारे निकळे कोनी। या। क्योंकि राजा जैसळ विचार करियो। हाँ। के देखां, उणे का उणे घूमस्यां। अरे, अरे। जरा के देला भाई। हाँ। रेबा द्यो। या। क्योंकि आपणे ध्यान है। हाँ। आपणे बिना अठे पार पड़े थोड़ो ही है। या। ए तो सब क्यों दयावान है। हाँ। अरे अठे क्यों धाक आपणी है, जको क्यों आपणी बूझ है। जाओ, जाओ। हाँ। भोजायां देख केवे, कांई लाल जी। हाँ। उणे को उणे कांई घोड़ा ने घुमावो, निकळो ल्यावो क्यों। हाँ। राजा जैसळ जी। अरे, अरे। फेर थोड़ा थोड़ा गाढ़ा हुया। वाह, वाह। जरा क्यों म्हांकी बात सुणो। या। अगर थे तोळादे राणी लियावो। हाँ। अर बे दो घोड़ियां लियावो। जाओ, जाओ। तो थांको आरत्यो करां सोना की मोहरां हूँ। या। आ फेर है क्यों? हाँ। गांव का और मैं, हाँ। मैं थांकी अति कदर करस्यां। या। बहुत ज्यादा। जाओ, जाओ। राजा जैसळ जी मन में विचार करियो, 5-10 दिन तो निकलणो ही पड़ी। वाह, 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 वाह। तो होया घोड़े सवार धाड़वी, होया घोड़े सवार। असवार। झीणी मझली चाल है जैसळ की। जाओ। आया गांव के बाहर। या। सरवर की तीरां बैठ गया जैसळ जी। जाओ, जाओ। अब राजा जैसळ जी निकलवे तो निकल गो। हाँ। और गांव के बाहरले बंडा आयो। वाह, वाह। और आपके घोड़ा ने होले होले चलाबा लाग्यो, बिने मना कुण करे? या। मन में विचार करियो, आज तक हाँ। आपां जठ्योकर निकल गा। अरे, अरे। तो बठ्योकर आपणो नाम जरूर लियो है। या। आपां ही सरवर के किनारे आया। जाओ। अरे अठे पाणी पीर जानवर पाछा उड़ जाई तो आपां ने याद कुण करी? वाह, वाह। तो आपां तो आपणो कोई काम है जको करो ही। अरे, अरे। अरे भाई, फोड़ी सरवर पाळ धाड़वी, फोड़ी सरवर पाळ रे, उगतोड़ी पहाड़ी पीपळिया जंगल में रे। उगतोड़ी पहाड़ी पीपळिया जंगल में वो, हो जी, ओ जी, ओ जी। अरे मंगरे चुगता मोर मारिया, मंगरे चुगता मोर रे, कोई पंखेरू छोड़्यो नहीं जीवतड़ो रे। कोई पंखेरू छोड़्यो नहीं कोई जीवतड़ो, हे जी, ओ जी, ओ जी। अरे ब्राह्मण मार्या 50 धाड़वी, ब्राह्मण मार्या 50। ए ब्राह्मण मार्या 50 धाड़वी, ब्राह्मण मार्या 50। ए श्याम्या की गिणती नहीं जैसळ के रे। कोई श्याम्या की गिणती नहीं जैसळ के वो। ए जी, ओ जी। हाँ भाई। ए लूटी कंवारी जान धाड़वी, लूटी कंवारी जान रे। अरे लूटी कंवारी जान धाड़वी, लूटी कंवारी जान वो। अन वरिया, हाँ। अन वरिया मार्या मुकलावा जंगल में रे। अन वरिया मार्या मुकलावा जंगल में वो। ए जी, ओ जी, ओ जी। बढ़िया, बढ़िया। ये बात। ए जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, ओ जी। बोलो भगत और भगवान की जय हो। बोलो बालाजी महाराज की जय हो। दया धर्म का मूल है। अरे पाप मूल अभिमान। तुलसी दया ने छोड़ियो भाई, जब लग घट में प्राण। वाह, वाह। तो केवे, हाँ। साधु संत महापुरुष ज्ञानी ध्यानी वे, वाह, वाह। बां कने शक्ति सारू ज्ञान की बातां या भजन सत्संग घणो ही रेवे है। हाँ। पण लेबाळा के बिना बे बांट नहीं सके। जय हो। तो देखो, एक भजन में कयो है, हाँ। के भज तो भज भगवान ने, तज तो तज अभिमान है। करे तो करे कुछ बंदगी रे भाई, देवे तो दे कुछ दान। दान। संत महात्मा या बात फरमाई। हाँ। भाई, धर्म पुण्य करणो चाहिजे, दान देणो चाहिजे, भगवान रो भजन करणो चाहिजे। जय हो, जय हो। सुणबाळा ज्यादा होशियार हुया करे। हाँ। हुवे कोई सुणबाळा। सुणबाळा मूं पूछ्यो जी महाराज। अच्छा। आप कह रहे हो भाई भगवान को भजन करणो चाहिजे, धर्म पुण्य करणो चाहिजे। हाँ। और आगे ही कोई भगवान को भजन करियो की? हाँ। ये दान पुण्य दियो की? जहाँ महाराज बोल्या के वे कुण भज्यो भगवान ने, कुण तज्यो अभिमान। अभिमान, ईगो। कुण करी कुछ बंदगी, कुण दियो कुछ दान। वाह, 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 वाह। पाछो बताओ कयो, जणा मांके समझ में बैठी। जणा महाराज कयो, कयो रे पेला तो भज्यो भगवान ने। अरे, अरे। बियाण को भगवान नहीं भज सके। वाह, वाह। पेला तो भज्यो भगवान ने, अर जैसळ तज्यो अभिमान। अभिमान। धूजी करी कुछ बंदगी, राजा बलि दियो कुछ दान। जय हो। कयो राजा बलि हो, हाँ। वो दान पुण्य दियो। हाँ, वो करियो डोनेट। बत तो दान नहीं दे सके। पोड़ी सरवर पाळ। वाह, वाह। अर उगतोड़ी पहाड़ी पीपळिया जंगल में। या। हाँ, जैसळ जी छोटी मोटी दरखत हा, जका ने जड़ां मूं खत्म कर दिया। जय हो। के ओ दरखत बड़ो हुसी। वाह, वाह। ई पर शक्ति सारू जानवर बैठी। या। तो बे आपणो नाम क्यों ले? जय हो। मंगरे चुगता मोर मारिया, मंगरे चुगता मोर, पंखेरू छोड़ियो नहीं जीवतड़ो। जय हो, जय हो। कोई निजर ही चुकार चल्यो गयो तो बात मांडे। या। नहीं, राजा जैसळ तो बेस मारबा में ही रियो। या। राजा जैसळ विचार करियो, ब्राह्मण की हत्या। हाँ। केवे के ज्यादा हुवे। या। करीब करीब तो पहले का ब्राह्मणां ने खत्म करियोड़ा। या। चार पांच ब्राह्मण और घटा 50 ब्राह्मणां मूं। जय हो, जय हो। 10-15 दिनां के मायने बाने ही खत्म कर दिया। ब्राह्मण तो देख्यो चाहिजे। या। मन में विचार करियो के भाई संत महापुरुष केवे ब्राह्मण की हत्या हुवे। या। देखा वो भगवान बड़गो कठे। वाह, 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 वाह। ब्राह्मण मार्या 50। जय हो। स्याम्यां की गिणती नहीं। या। साधु स्वामी हा जकां की तो कोई गिणती कोनी। वाह, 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 वाह। अब राजा जैसळ जी, हाँ। 10-15 दिन बीत्या। या। सोच्यो, अब तो घरां चालणो है। हाँ। और घर का भी उडीकता व्हेला। हाँ, ठंडा ही पड़ गया अब तो। हैं? हाँ। और थोड़ी घणी अगर ध्यान की भी जो कर ले चालां तो और भी राजी हुवे। हाँ, उसी है फिर। जंगल के मायने गवाळिया गायां चरावा। हाँ। बांकी गायां कब्जे कर लेवे। जय हो। और बीघा के मायने कब्जो करे। हाँ। और राजा जैसळ जी देखो इनकम की कोशिश करे। जय हो। क्या बात है? अरे फाटक लीनी बणाई धाड़वी, फाटक लीनी बणाई, ए फाटक बांधी गायां की धाड़ को रे। ए फाटक बांधी गायां की जैसळ जी हो। ओ भाई। हे जी, ओ जी, ओ जी। ए रुपया लेवे 5 धाड़वी, रुपया लेवे 5 रे, वो फाटक बांधी गायां की जैसळ जी रे। हे फाटक बांधी गायां की जैसळ जी वो, हे जी, ओ जी, ओ जी। वाह भाई। अब रे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, ओ जी। अरे बाबा, क्या बात कलाकार है। अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोलो भगत और भगवान की जय हो। राजा जैसळे हाँ। गायां जता भी दरखत काट वाह, वाह। और बीघा के मायने कब्जो कर बा गायां ने मांय बाड़ लेवे। या। हाँ। गवाळियां ने धमकी देबा की कांई जरूरत है, बां ने तो आ कियो, नान्या रे। हाँ। अब चल्या जाओ थे, मने पिछाणो तो हो ई। हाँ। गवाळिया तो सब गायां छोड़गा। जय हो। जकी दूध आळी गाय वे, हाँ। बीकी तो जरूरत पड़ ई जाए शाम का। या। बोले, रे बेटा, आपणाली बा गाय कठे? या। कियो, गाय तो जंगल में है, बठे गांकड़ में ही। या। के क्यों? के बठे म्हांकाळा बाप मिल गयो आज। जाओ, जाओ। कुण है? कियो, वो जैसळ। अरे, जैसळ पूग्यो जणा तो कियो। हाँ, मुश्किल है बाबा। फेर भी चालां। हाँ, कोशिश करां। जार केवे, ठाकरां। हाँ। आप समझ्या आदमी हो, देखो। या। बी घराणा का आदमी हो। जाओ, जाओ, यान का काम। ए, दूध वाली गाय है, छोड़ दो के। या। राजा जैसळ केवे, रिप्या ले कोनी 5? ए, 5 रुपया ग्रीन कलर वालो। बी में समझूं मैं तो। हाँ, या। अरे के ठाकरां, गरीब आदमी हूँ। ए, बीपीएल में हूँ। अरे कियो, फेर मौत हो जासी। हाँ, रखूं बंदूक। हाँ। या। रुपया खूब सारा कर लिया जैसळ जी। जाओ हो। मन में विचार करियो, अब चालां, घणो ही आगमान होसी। हाँ, चालां विलेज अब। तो कांई राजा जैसळ जी। हाँ। घरां आवे। अरे। है, कांई वार्ता बणे, कांई राम सबाई सुणे। सुणे सा। अरे होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। या, या। ओ होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। ए घोड़ा डकाया चौक में जैसळ जी रे। हे घोड़ा डकाया चौक में जैसळ जी ओ। ए जी, हाँ, ए। हो, होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। अरे घोड़ा डकावे चौक में जैसळ जी हो। क्या बात भाई? अरे घोड़ा डकावे चौक में जैसळ जी हो। ए जी, ओ जी, ओ जी। वाह भाई मुन्ना जी। बने रहो, बने रहो। ओ सुण म्हारा समाचार भोजाया, सुण म्हारा समाचार। ए सुण म्हारा समाचार भोजाया, सुण म्हारा समाचार। ए एक अरज म्हारी सुणो भोजाया ए। हे एक अरज म्हारी आप सुणो भोजाया ओ। ए जी, हाँ, ओ जी। ए लुळकर नीची झांक भोजाया, लुळकर नीची झांक। ए लुळकर नीची झांक भोजाया, लुळकर नीची झांक। तोळा दे, तोळा दे ल्यायो बारण निरखो तो ए। तोळा दे लायो नारदी निरखो तो ए। ए जी, आओ जी। हो, लुढ़कर नीची नाक, अरे लुढ़कर नीची नाक बुलाया, लुढ़कर नीची नाक वो। तोळा दे लायो नारदी निरखो तो ए, तोळा दे लायो नारदी निरखो तो ए, ए जी, ओ जी, ओ जी। वाह भाई, सब बने रहो, बने रहो। हाँ भाई। ए लायो तोळा दे नार भोजाया, लायो तोळा दे नार। ए लायो तोळा दे नार भोजाया, लायो जियो। दे नार। मोराऊं, मोराऊं कर ल्यो आरत्यो देवर को ए। मोराऊं कर ल्यो आरत्यो देवर को रे। ए जी, ओ जी, ओ जी। या, या। वाह भाई। या। ए लाया तोळा दे नार लाल जी, लाया तोळा दे नार। ए लाया तोळा दे नार लाल जी, लाया तोळा दे नार। जूत्याऊं करस्यां आरत्यो देवर को रे। जूत्याऊं करस्यो आरत्यो देवर को रे। ए जी, आओ जी। ओ, लाया तोळा दे नार बुलाया, लाया तोळा दे नार। जूत्याऊं करस्यूं आरत्यो देवर को रे। वाह भाई। जूत्याऊं करस्यूं आरत्यो देवर को रे। ए जी, ओ जी, ओ जी। वाह भाई। या। अरे भाई जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। ए जी, आ, ए जी। बोलो गुरु महाराज की जय हो। अब केवे, हाँ। होया घोड़े सवार धाड़वी, होया घोड़े सवार, घोड़ा डकाया चौकां में जैसळ जी। या। बे कांई करियो, पाछा आयगा। वाह, वाह। आर घोड़ा ने घुमावे, मन में विचार करियो, अब तो आपां ने उडीकता आवला। या, या। अब बाने निंगे तो जरूर। हाँ। के जैसळ आय तो गयो। या। लेकिन नीचे कोई कोनी देखे। या। मन में विचार करियो, आपणे कांई लेणो। या। राजा जैसळ जी मन में विचार करे, आपणो मालूम कोनी पड़्यो दिखे आने। हाँ, वास लगाणी पड़तो दिख्यो। सुण म्हारा समाचार भोजायां, सुण म्हारा समाचार। अरे, अरे। एक अरज म्हारी सुणो भोजायां। या। कियो मैं लायो तोळा दे नार। या। अरे मोराऊं कर लियो आरतो देवर को। जाओ, जाओ। कहते के भाई, हाँ। के भाई तोळा दे राणी ल्यासी ने। वाह, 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 वाह। तो सोना की मोरां हूं आरत्यो करूं के मैं आय गयो, नीचे आ जाओ। हाँ, या। पाछो कियो। हाँ। कियो, सुणो लाल जी। हाँ, सुणो देवर जी। तैयारी तो आरत्यां की करां। हाँ, या। लेकिन अब जगह जगह हूँ हेरणी पड़सी। हाँ, चुगणू पड़सी अब। जेसळ मन में विचार करियो कांई। हाँ, कोई 11 नंबर की देख लियो, बाटा नंबर की। तो के लया तोळा दे नार लाल जी, लया तोळा दे नार, थांको जूत्यां हूँ करस्यां आरत्यो देवर को। या। सूखी सूखी जूत्यां ल्यावां। हाँ, या। अबार करां देखो आरत्यो, कियो। वाह, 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 वाह। राजा जेसळ मन में विचार करियो रे। हाँ। आ तो राड़ बूझी भी कोनी। एक रे लाला के तो। और आपणो तो अठे रेबो भी कोनी होतो लाग्यो। या। लेकिन राजा जेसळे, अच्छा। अगर अबके काम पड़ जाए ना निकलबा को, या। तो थोड़ा घणा पैसा तो लेणा है। या। क्योंकि हाल गढ़ में भी पांती तो है ही के। जाओ, जाओ। पाछा कांई ठा आपां ने रेबा देवे, नहीं रेबा देवे। वाह, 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 वाह। तो कांई बोझाया राजा जेसळ जी ने। हाँ। और बोल बोले। अरे। अरे कांई अमर बात बणे, कांई राम सबाई सुणे सा। या। अरे माथे बांधे सूत धाड़वी, माथे बांधे सूत। अरे माथे बांधे सूत धाड़वी, माथे बांधे सूत। अरे तू मुंडो दिखातो क्यों फिरे दुनिया में रे? अरे मुंडो दिखातो क्यों फिरे दुनिया में वो? ए जी, हाँ हो जी। या। अरे क्यों बाजे रजपूत लाल जी, क्यों बाजे रजपूत? अरे क्यों बाजे रजपूत धाड़वी, क्यों बाजे रजपूत? ये मुंडो दिखातो क्यों फिरे दुनिया में रे? अरे मुंडो दिखातो क्यों फिरे मरजाणा वो? ओए! ए। हाँ, ओ जी। ए। या। वाह, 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 वाह। ओढो ढकणी चीर लाल जी, ओढो ढकणी चीर। अरे ओढो ढकणी चीर भाई। ओढो, अरे ओढो ढकणी चीर। ए घेर घुमेरो घाघरो माखाणो रे। अरे घेर घुमेरो घाघरो माखाणो रे। हे जी। ओ जी, ओ जी। या। बाबा। या, या। ए जीणू रे काढो घूंघटो देवरिया रे। अरे जीणू काढो घूंघटो देवरिया हो, ए जी, ओ जी, ओ जी। वाह, वाह। वाह, वाह, पीको। ए, अरे जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल। अरे जग में मीठो बोल पंछीड़ा, जग में मीठो बोल। ओ, दुनिया में थोड़ो जीवणो भाईड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। ए जी, ओ जी, ओ जी। बोलो भगत और भगवान की जय हो। सनातन धर्म की जय हो। केवे, अरे सुण मारा समाचार लाल जी, सुण मारा समाचार, एक अरज मारी सुणो। हाँ, सांभळो। के थे काम करो। अच्छा। थांसू हंस तो तोळा दे आवे। हन थांसू बे दो घोड़ियां ईजे बीजे 9 लाख की दो बे आवे। कोनी आवे थाके। कोनी आवे थांसू। हाँ, मानो। मैं थाने साथ देस्यां। अच्छा। ओ थांकाळो काम म्हे करां अबे। केवे, ओढ़ो ढकणी चीर लाल जी, ओढ़ो ढकणी चीर। घेर घुमेरो घाघरो। घाघरो। बैठो महल के माय। हाँ, काढो झीणो झीणो घूंघटो। तो बे क्यों थांकाळा भाई है ने। अच्छा। बांकी सेवा करजो थे। हाँ, या रोटियां बणार घालजो बना। जनाना कपड़ा पेर। हाँ, या। 10-15 दिन लागसी। ए, मंगा दियो साड़ी सांगानेर की। और हाँ। बा तोळा दे राणी। अच्छा। अर बे मेल्यार थाने संभळा देस्या, तो ही बूतो है थाको। हाँ, कोनी थाके काळजो अबे। बन्ना कहीजो। राजा जैसळ मन में विचार करे। हाँ। केवे जैसळे, हाँ। अब तो सदा सदा के लिए ही निकलनो पड़ी। या। और कोई उपाय कोनी। कोनी स्कीम अब। और थोड़ा घणा रुपया पीसा तो ले ले बाईना हूँ। हाँ। राजा जैसळ केवे, हाँ। अरे मत बोलो ने बोल भोजायां, मत बोलो ने बोल, बोल खटूके काळजे जैसळ के। या, या। के सेल आरका पार हुवे है। जाओ। इता बोल मत बोलो थे। हाँ, टेढ़ा। भोजायां देख केवे। हाँ। बोलो समझे रे बोलां मांई। या। अगर बोल ही तो लागता। ए बाबा। तो रीतो कोनी आतो। या। राजा जैसळ केवे। हाँ। कोई कारण हो आबा को। या, रीजन। बोल कांई कारण? हाँ। क्यों थे जाणो इयान का ब्याव सावा हुवे। अच्छा। जका में पैसा तो चाहीजे ही। चाहीजे मनी। मैं जल्दीबाजी हूँ ही निकळ गो। या। तो हाँ। बी जैसळ ने काढबा की खातर हाँ। एक एक मोहरां अच्छा। मुट्ठी भर सोना की देवे। वाह, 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 वाह। और कांई किण प्रकार से बात बणे देखो। अरे। ए, ओले म्होरा हाथ लाल जी, ओले म्होरा हाथ रे, तोला दे ल्याजे बारणे निरखूं तो रे। तोला दे ल्याजो नारगी निरखूं तो ये, ए जी, ओ जी, ओ जी। क्या बात है। ए, रीते घड़े पणियारी देवरिया, रीते घड़े पणियारे। हो रीते घड़े पणियार देवरिया, रीते घड़े पणियार। अरे या किन्या कंवारी चीकियो मत जावो रे। अरे किन्या कंवारी चीकियो मत जावो तो, ए जी, ओ जी, ओ जी। यहो। या, या। लगी, लगी। हाँ भाई। ए जम्बू बोल्या मोर राजवी, जम्बू बोल्या मोर। ओ जम्बू बोल्या मोर राजवी, जम्बू बोल्या मोर। ए डाई डाई बोली कोचरिया मत जाओ रे। ए डाई डाई बोली कोचरिया मत जावो ए। वाह भाई। हे, हे, हाँ, ओ जी। ए, ओ मैं बाजां रजपूती भोजाया, मैं बाजां रजपूत। हो, मैं बाजां रजपूत भोजाया, मैं बाजां रजपूत। ये बंदियोड़ी कमरिया नहीं खुले मर्दां की ये। बंदियोड़ी कमरिया ना खुले मर्दों की ओ, ए जी, ओ जी, ओ जी। क्या बात है भाई? वाह भाई। ओ जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोल रे, दुनिया में, दुनिया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। भाया में थोड़ो जीवणो पंछीड़ा रे। हे जी, ओ जी, ओ जी। बोलो बालाजी महाराज की जय हो। केवे, अरे ओले मोरा हाथ लाल जी, ओले मोरा हाथ। हाथ। अगर तू बा तोला दे ल्यावे तो थारो कोई पंडो छूटे तो ले जा। या। एक एक मुट्ठी मोरां की दे दी। जय हो। राजा जैसल जी, हाँ। होया घोड़े सवार, मोरां का भरिया पांवरा। पांवरा। और घोड़ा पर मोरां ले परा। हाँ। और बठूं रवाना वे। जाओ, जाओ। लेकिन दरूजा के बारे घोड़ा ने काढे कोनी। वाह, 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 वाह। भाई बात उन्ने घुमावे, उन्ने घुमावे, उन्ने घुमावे। हाँ, जीव छूटे कोनी अब। बे मन में विचार करे के आपां जाणां। हाँ। ओ कांई आदमी है। अरे, अरे। और इको कांई सिद्धांत है, आपां ने तो ठा ई है के। या। तो बी राजा जैसळ जी ने हाँ। केता ने भाई ओ काम कोनी करणू। हाँ, जब बेहोश करे करता। जरा केता थाके बस की बात कोनी, मैं तो ओ ई करसूं बोले। या। भोजायां देख करके देवर जी। या। अब म्हाने ध्यान है थे जास्यो। हाँ, जास्यो। अर थे रुको भी कोनी। या। लेकिन थाने काल जाणू है। जाओ, जाओ। राजा जैसळ कियो, कांई कियो? हाँ। काल नहीं, आज ही। या। अभी। या। राजा जैसळ की हाथ जोड़े बे। जाओ, जाओ। के तू निकळ जाए चोखो रे। या। अरे रीते घड़े पणियार लाल जी, रीते घड़े पणियार। पणियार। कन्याकुमारी छींकियो, एक बाई ने कियो, बाई। हाँ। तू रीतो घड़ो लेर मिल जाजे। या। बेटा तने पूण पावलो दे देस्यां म्हे। हाँ, या। और एक छींक लेणी है। हाँ, जुकाम लगा लीजिए अब। बोले, बाई जी, और तो सब भी कर ल्यूं, लेकिन आ छींक नहीं आवे तो? हाँ। ए के बेटी के बाप। हाँ। जोरा मादी ले लीजे। हाँ, ट्राई तो कर जे ये। तो राजा जैसळ जी का अपसुगन कर दिया। या। बोले, जैसळ जी, हाँ। देखो, म्हाके एक ही तो थे गढ़ में धाक आळा हो। या। अरे खोटा सुणाओ, मत जाओ। या, मानो को। राजा जैसळ के म्हारो क्यूं ही कोनी बिगड़े, जाऊं तो अभी जाऊं मैं। या। फेर भोजायां केवे। हाँ। के देखो जम्बू मोर बोले। ए बोले पीकोक। डाई डाई कोचरियां बोले। या। और म्हाने लागे थांका जीव को खतरो है जो लाल जी मत जाओ। हाँ, मानो को। राजा जैसळ के म्हारो नाम जैसळ है। हाँ। थाने ध्यान है, या। मैं जठीने निकळ जाऊं जठीने हाँ। दूर हो जावे। ए, वाह, वाह। भोजायां मन में विचार करे, म्हे तो थारी खातर कई बोल बारिया बोलां, लार छूटे तो। हाँ, के सुहामणिया बोल दी। कांई राजा जैसळ जी निकळे। हाँ। और आगे कांई बात बणे देखो। या। ए, होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। ओ होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। ए सूधा बजारां निकळे जैसळ जी रे। ए सूधा बजारां निकळे जैसळ जी ओ। ए जी, आओ जी। ओ, होया घोड़े असवार, होया। होया घोड़े असवार। अरे होया घोड़े असवार धाड़वी, होया घोड़े असवार। होया, होया। ए सूधा बजारां निसर्या जैसळ जी ओ। ए सूधा बजारां निसर्या जैसळ जी ओ। ए ओ जी, ओ जी। या। ओ भाई, ए ब्रज बस्ती को लोग धाड़वी, ब्रज बस्ती को लोग। ए ब्रज बस्ती का लोग धाड़वी, ब्रज बस्ती का लोग। ओ ब्राह्मण बरजे बाणिया मत जावो रे। हे ब्राह्मण बरजे बाणिया मत जावो रे। हे जी, ओ जी, ओ जी। क्या बात है भाई? मझली चाल है जैसळ की रे। हे झीणी मझली चाल वो जैसळ की वो। ए जी। ओ जी, ओ जी। ओ, ए मिली रातड़ी सांड जंगळ में, मिली रातड़ी सांड। ओ मिली सांड जंगळ में, मिली सांड। ए ऊपर बैठ्यो बाणियो लूटूंला रे। अरे ऊपर बैठ्यो बाणियो लूटूंला रे। ए जी, आओ जी। ए माया दे बिगसाई बाणिया, माया दे बिगसाए। ओ माया दे बिगसाई बाणिया, माया दे बिगसाई। ए मोरां रे काढूं काळजो बाण्या को रे। मोरां काढूं काळजो बाण्या को रे। ए जी, आ जी, ओ जी। ओ जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोले। जग में मीठो बोल भाईड़ा, जग में मीठो बोले। दुनिया में थोड़ो रेवणो पंछीड़ा रे। दुनिया में थोड़ो जीवणो पंछीड़ा वो। ए जी, आओ जी। भगत और भगवान की जय हो। जैसळ जी रवाना हुए। वाह, वाह, वाह। तो केवे, होया घोड़े सवार धाड़वी, होया घोड़े सवार, सूधा बजारां निकळ्या जैसळ जी। वाह, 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 वाह। गांव में भी ब्राह्मण माड्या सात्विक कोम ने कहियोड़ो कि राजा जैसळ जी अगर निकळे ने, हाँ, तो एक दफे सगळा हाथ जोड़ जोड़ मना करजो थे। हाँ। तो के बरजे बस्ती को लोग धाड़वी, बरजे बस्ती को लोग। लोग। ब्राह्मण बरजे बाणिया मत जाओ। वाह, वाह। बोली ठाकरां, कोई भी अगर काम जा रहा हो थे, हाँ, तो आज मत जाओ। जाओ। राजा जैसळ केवे, हाँ, जका जका ने जिंदगी चाहे जका छेड़ हट जाओ। जाओ। नहीं, बंदूक बिना बात नहीं करूंला के। मन में करे, हाँ, कह रे तने काढबा ने तो मैं हाथ ही जोड़ां। वाह, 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 वाह। हाँ, और जोड़ां काती हां। तो राजा जैसळ जी ने एक सेठ मिले जंगल में। वाह, वाह। विदेश सूं कमार आयो। जय हो। और स्यांड के ऊपर रिपिया को बोरो मेलेड़ो। और बुनूं तो वो सेठ आवे। हाँ। और उनूं वो राजा जैसळ जावे। वाह, वाह। राजा जैसळ ने मन में विचार करियो, एक सेठ आवे। अरे, अरे। और आपां ने तो आपणो धंधो करणो ही है के। जय हो। सेठ के बंदूक ले आडो फिर जावे। के रे सेठ, हाँ, वो रिपियाणो बोरो उरो दे। हाँ। अरे माया दे बिगसाय बाणिया, माया दे बिगसाय। मोरां रो काढूं काळजो बाणिया को। या। सेठ देख के ठाकर साहब, बूढ़ा माँ बाप है। वाह, वाह। बोळा बरसों विदेश हूँ आयो हूँ। बोरा याद करे। इयां कांई करो। राजा जैसळ के जिंदगी चाहीजे के मौत है। सेठ के रामदेव जी महाराज रो हाँ। इष्ट हो। और कांई रामदेव जी महाराज ने सेठ याद करे। हाँ। किण प्रकार से कांई बात बणे, देखो सेठ ने बचावे। बोलो अजमल घरे अवतार की जय हो।